نحمده ونستعينه ونستغفره ونؤمن به ونتوكل عليه ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا من يهده الله فلا مضل له ومن يضلله فلا هادي له ونشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له ونشهد أن سيدنا ومولانا محمدا عبده ورسوله صلى الله تعالى عليه وعلى آله وأصحابه وأزواجه وذرياته وأحبائه وعلماء أمته وصلحاء ملته أجمعين أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم ألا إن أولياء الله لا خوف عليهم ولا هم يحزنون الذين آمنوا وكانوا يتقون لهم البشرى في الحياة الدنيا وفي الآخرة لا تبديل لكلمات الله ذلك هو الفوز العظيم صدق الله مولانا العظيم وصدق رسوله النبي الكريم الأمين ببركة إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما صلى الله عليك يا رسول الله وسلم عليه يا حبيب الله جدو ودو مجموعة أودي صلاة كانه صلى الله عليك وسلم عليه يا حبيب الله حمد و صلاة کے بعد معزز و محتشم حضرات و علماء کرام اساں جی اجو کی ان محفل جا صدر گرامی قدر حضرت سائیں پیر سید رازق ڈنو شاہ صاحب دامت برکاتہم العالیہ ائیں اساں جی ان اسٹیج تے موجود معزز علماء ائیں حضرت پیر سائیں پاگارا دامت برکاتہم العالیہ جا معزز خلفاء ائیں تمام اہل سنت و جماعت جا ہزارن جے تعداد میں آयल मुझा गयूर सुन्नी भाइरो अजीजो दोस्तो अस्सलाम अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। अल्हम्दुलिल्लाह ही पिंडाल जेको आ तमाम वडो आ पर मां ॾिसां पियो अॼु आशिकाने रसूल जे साम्हूं पिंडाल थोरो थी वियो आ, मुस्तफ़ा जा आशिक वधी विया।
او آخر تائیں ہتھ بلند فرماयो ऐं बुलंद फरमाए करे तमां सब सुभान अल्लाह ज़ोर सां चओ हथ सब बुलंद फरमायो त मां ॾिसां बाबा माशाअल्लाह ही मता एकड़न में तव्हांजो एॾो वॾो प्लाट आहे पर अल्हम्दुलिल्लाह इहो सारो जो सारो भरियल आहे बा हेॾा निहारियो तव्हां मुंहिंजे लाइ आया हो या महबूब मदीने वारे लाइ आया हो मदीने वारे साईं लाइ कंहिंजे लाइ आया हो मदीने वारे साईं मुंहिंजी कहिड़ी औकात आहे मुंहिंजी कहिड़ी हैसियत आहे मां छा आहियां उहा मूंखे ख़बर आहे तव्हां हिते न को मुंहिंजे लाइ आया आहियो न को तव्हां नौकरी जे तलाश में आया आहियो न को तव्हां ॾोकड़ वठण जे लाइ आया आहियो तव्हां जेकॾहिं अॼु हिते आया आहियो त अल्लाह वारनि जो शान ॿुधण जे लाइ अल्लाह वारनि जो मक़ाम ॿुधण जे लाइ तव्हां तशरीफ़ वठी आया आहियो ऐं मूंखे पक आहे तव्हां ख़ाली आया बि कोन आहियो जेॾी महिल हितां उथंदव झोल बि भरियल हूंदव त दिलि ऐं ईमान बि ताज़ो थियल हूंदव सियारे जे हिसाब सां 9 बजे जलसा ख़तम थी वेंदा आहिनि पर मां हैरान आहियां अञा ताईं माण्हू हलंदा पिया अचनि अञा जमायत हलंदी अचे पई अञा आशिक अचनि पिया अञा परवाना अचनि पिया इहो सभु मुंहिंजे महबूब मदीने वारे साईं सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जो फैज़ बरकत आहे मुंहिंजो महबूब चाहींदो आहे इन जे करे त असां नंढड़ाई खां ॿुधंदा हुआसीं तव्हां बि ॿुधंदा आहियो छा आते हैं वही जिनको मां छो चवां तव्हां चओ न आते हैं वही जिनको सरकार बुलाते हैं ये तव्हां आया कोन आहियो मुंहिंजे महबूब मदीने वारे तव्हां असांखे घुरियो आहे तॾहिं असां आया आहियूं अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाह तव्हां उलमा खां जेके ॻाल्हियूं ॿुधियूं तव्हां अल्लामा मौलाना मुहर्रमदीन कादरी खां ॿुधो न त हज़रत पीर सिंह रोज़े वारे जे साम्हूं उहो काफ़र वठी आया पाण नज़र फरमायोसि कलमो भरींदो वियो आलिम बि थींदो वियो त उते बीह करे ख़ुतबो बि पढ़ाइण शुरू करे ॾिनई बस नज़र जो असर थियो बि कलमो बि जारी थी वियो कलमो बि भरी कलमो पढ़ी करे मुसलमान थियो अल्हम्दुलिल्लाह आलिम बि थी वियो माना हिक नज़र सां अल्लाह वारी मंज़िलूं तय कराए छॾियसि इहो फैज़ आहे अल्लाह जे प्यारनि वलियनि जो बुज़ुर्गनि जो दरवेशनि जो उलमा जे वातां तव्हां ॾाढा सुहिणा सुहिणा जुमिला ॿुधा अल्हम्दुलिल्लाह सवाइ उन जे जेके मुंहिंजी तारीफ़ में हुया छो त मां उन जे लाइक़ न आहियां इहो उन्हनि जो हुस्न ज़न आहे ऐं मुंहिंजी इहा तरबियत बि न आहे जो मां वेही पाण ख़ुशि थियां मुंहिंजी को तारीफ़ करे इहा साईं वारा हाणे वॾा आहिनि अची ॾाढ़नि वारा उन्हनि पंहिंजे हुस्न ज़न सां मुंहिंजी तारीफ़ कई आहे पर हक़ीक़त में मां इन शइ जे लाइक़ न आहियां हू जा पाइन पेर में त हिन जुतियनि जेही मां त उन्हनि जे पेरनि में जेके आलिम जुती पाइनि उनखे मिटी लॻे उन मिटीअ जहिड़ो बि फ़क़ीर न आहे जाब बरकत आहे जो बि फैज़ आहे इहो मुंहिंजे मुर्शिद हज़रत रोज़े वारे जो फैज़ आहे असां में फ़क़ीरनि में कुझु बि न आहे बसि हिकिड़ो हक़ जो होको आहे जेको हर को पियो ॾींदो ऐं हर को पंहिंजे हट जो होको ॾींदो आहे असां फ़क़ीर अचूं असां हाज़िर थियूं क़ुर पढ़ंदासीं हदीस पढ़ंदासीं औलिया जो शान ॿुधाईंदासीं औलिया जो मक़ाम ॿुधाईंदासीं जंहिंखे असांजे अचण ते थरथलो थिए ऐं वुज़ू भॼेसि अहिड़े माण्हू खे चइबो त अहिड़ा कम ई न करजो तुंहिंजो वुज़ू भॼे असां त क़ुर पढ़ंदा ऐं मुस्तफ़ा जी हदीस पढ़ंदा आहियूं दुआ कयो त अल्लाह ताला तव्हां असां सभिनीनि खे हक़ सच चवण जी तौफ़ीक़ अता फरमाए ऐं हक़ सच जो कुझु फ़क़ीर अर्ज़ करे उहो हक़ सच ॿुधी उन जे मथां अमल जी बि तौफ़ीक़ नसीब फरमाए अबा क़ुर पाक ॿुधबो हदीस पाक ॿुधबी औलिया किराम जो शान ॿुधबो शरीयत जो पैगाम ॿुधबो हाणे तव्हां बुलंद आवाज़ सां मूंखे सलात ॿुधायो ऐं मूंखे अॼु ख़बर पई अञा सियारो शुरू कोन थियो आहे अॼु सीअ जो ऐं तव्हांजो मां मुक़ाबिलो थो करायां ॾिसां त तव्हां थकिजो था या नथा थकिजो सलात मुंहिंजे मुस्तफ़ा ते सल्लल्लाहु अलैका या वसल्लम अलैहि या हबीबल्लाह वरी सल्लल्लाहु अलैका या
सल्लम अलैहि या हबीबल्लाह। अल्लाह तबारक व तआला पंहिंजे पाक कलाम मजीद में इरशाद फरमायो आहे अला इन्न औलिया अल्लाह ला खौफुन अलैहिम वला हुम यहज़नून। ओ पुठ वारनि ताईं आवाज़ पहुचे थो त सुभान अल्लाह चइजे, नथो पहुचे त मूंखे ख़बर पवे। सुभान अल्लाह। ये तो छोली लगी पई आहे जो हीअं शुरू थिए थी त हुतां खां सुभान अल्लाह हीअं थी वञे, होॾां खां हीअं सुभान अल्लाह बुलंद आवाज़। अल्लाह तबारक व तआला पंहिंजे पाक कलाम मजीद में इरशाद फरमायो आहे अला खबरदार इन्न औलिया अल्लाह बेशक जेके अल्लाह तबारक व तआला जा दोस्त ला खौफुन अलैहिम उन्हनि दोस्तनि जे मथां हिन जहान में बि को ख़ौफ़ नाहे वला हुम यहज़नून न को अॻे जहान में ग़मगीन थींदा हित बि बेख़ौफ़ त अॻे जहान में बि बेख़ौफ़। मौला उहे तुंहिंजा प्यारा बना कहिड़ा आहिनि जिन जो तो शान पंहिंजे पाक कलाम मजीद में बयान फरमायो आहे। अल्लाह तबारक व तआला इरशाद फरमायो उन्हनि जी पहिरीं निशानी ही अवा अल्लज़ीन आमनू जेके मुंहिंजा प्यारा दोस्त आहे जंहिंजी तारीफ़ मां अल्लाह तबारक व तआला बयान फरमाई आहे। पहिरीं निशानी उन्हनि जी ही अवा त मुंहिंजा जेके दोस्त आहिनि उहे बेईमान कोन हूंदा, मुंहिंजा दोस्त ईमान वारा हूंदा। अल्लज़ीन आमनू उहे ईमान वारा हूंदा वकानू यत्तकून। बी निशानी अल्लाह तबारक व तआला पाण बयान फरमाई आहे त उहे तक़वा ऐं परहेज़गारीअ जा साहिब हूंदा। ईमान जी हिक निशानी उन्हनि वटि हूंदी आहे, बी निशानी उन्हनि जी हीअ आहे त उहे तक़वा ऐं परहेज़गारीअ जा साहिब हूंदा। सवलीअ ॿोलीअ में तुंहिंजी ख़िदमत में अर्ज़ु कयां त अल्लाह जे वलीअ जी निशानी हीअ आहे त कॾहिं बि उहो अहल बैतनि जे बारे में घटि वधि कोन ॻाल्हाईंदो आहे, न को असहाबनि जे बारे में घटि वधि ॻाल्हाईंदो आहे। जेको वली हूंदो आहे उहो या रसूल अल्लाह चवण वारो सुन्नत जमायत मां हूंदो आहे। जो मां तुंहिंजी ख़िदमत में तफ़सील अर्ज़ कंदो हलां त तोखे सभु निशानियूं ॿुधायां त मूंखे सॼी राति खपे ऐं मां तोखे ॿुधाईंदो रहां ऐं तुंहिंजी इहा ॻाल्हि तूं ॿुधंदो रहीं, मां अर्ज़ कंदो रहां पर इहा ॻाल्हि खुटंदी कान। अल्लाह वारनि जूं निशानियूं खुटण वारियूं आहिनि ई कोन। बसि मुख़्तसर लफ़्ज़नि में तोखे अर्ज़ कयां त अल्लाह जो वली न को असहाबनि जे बारे में घटि वधि ॻाल्हाईंदो आहे, न को अहल बैत जे बारे में घटि वधि ॻाल्हाईंदो आहे। अल्लाह जो वली चइबो ई उनखे आहे जंहिंजो अक़ीदो या रसूल अल्लाह चवण वारनि मां हूंदो आहे। थोरो तव्हांखे इहा ॻाल्हि मां तफ़सील सां सम्झायां पर मूंखे ॿुधायो त इहे दोस्त कंहिंजा ॻाल्हाए ओ आख़िर वारा बचो फलक अर्श कुर्सी ज़मीन कहे बनाया सो अल्लाह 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 सुभान अल्लाह जोर सां। अबा जेके हिते आया हो सब अहले सुन्नत वारा आयो, मुर्शिदन वारा हो या बेपीरा हो? मुर्शिदन वारा हो। अल्हम्दुलिल्लाह। बेपीरी जेका हूंदी आहे न उहा बेपीरी लुंडी भला बि चङी कान लॻंदी आहे ऐं असां अल्हम्दुलिल्लाह मुर्शिदन वारा आहियूं। भला न त घटि में घटि हिते अल्हम्दुलिल्लाह हज़रत रोज़े वारे जी बि जमायत वा, हज़रत सुल्तानुल औलिया जी बि जमायत वा, हज़रत मखदूम सरवर नूह जी बि जमायत वा, हज़रत गौसल आलमीन जी बि जमायत वा। अल्हम्दुलिल्लाह रूए ज़मीन जे वलियन खे मञण वारा अॼु हिते वेठल आहिनि। अल्हम्दुलिल्लाह हिते को बदबख्त आहे कोन जेके आया आहियो भाग ऐं बख़्त वारा आया त पोइ तव्हां ऐं असांखे पंहिंजनि मुर्शिदनि अल्लाह अल्लाह करणो सेखारियो आहे। मां अधु चवां अधु तव्हां चओ, तव्हां चइजो अल्लाह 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 वाह। फलक अर्श कुर्सी ज़मीन कहे बनाया सो अल्लाह
अर्श कुर्सी ज़मीं कहे बनाया सो अल्लाह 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 बुलंद आवाज़ से सुभान अल्लाह। मिट्टियां मां आदम जो जिस्म कहीं बनायो बिना पियो जे पैदा ईसा कहीं करायो फिरौन जी झोलीअ में मूसा कहीं ने पायो फिरौन जी झोलीअ में मूसा कहीं ने पायो ज़मीन जे तख़्ते ते नबी कहीं उमाणिया सो अल्लाह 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 सो अल्लाह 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 फलक अर्श कुर्सी ज़मीं कहीं बनाया सो अल्लाह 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 जो रब केॾो मेहरबान आहे उन अल्लाह तबारक व तआला तुझे मुझे मथा करम फरमायो जो अल्लाह तबारक व तआला तोखे माखे औलियाए किराम जो बेअदब कोन बढ़ायो असहाबे रसूल जो बेअदब कोन बढ़ायो अहल बैतन सबोरन जो अल्लाह तबारक व तआला बेअदब कोन बढ़ायो तोखे मुखे जे कदे अल्लाह तबारक व तआला अकीदो नसीब फरमायो त या रसूल अल्लाह चवण वारन जो अकीदो नसीब फरमायो सुन्नत जमायत जो अकीदो रब ज़ुल जलाल नसीब फरमायो ये दोस्त अब मुझे अल्लाह तबारक व तआला जा एसपी जो दोस्त त फुंड दो तो वते चवे तो त एसपी साहब मुझो दोस्त जे करे कमिश्नर जो दोस्त त वो भी चवंदो आहे त मुझो कमिश्नर साहब दोस्त जे करे मुफ्ती जो दोस्त त वो भी चवंदो त मुफ्ती साहब मुझो दोस्त अदा चाथो भाई जन के दोस्त मुझे अल्लाह ताला पाण पंहिंजे पाक कलाम मजीद में फरमायो उन जो शान केॾो न बुलंद हूंदो आम ऑफिसर जो जेको दोस्त आहे न त उन माण्हूअ जा तूं कपिड़ा ॾिसंदे त उहो कपिड़नि में बि कोन मापंदो आहे ऐं चवंदो आहे त मां वॾो फने खान आहियां छो चईसीं तालकेदार असांजो मुख़्तियारकार सही असांजो फिलणो माण्हू मुंहिंजो वास्ते वारो आहे मुंहिंजो ताल्लुक वारो आहे अदा तुंहिंजो मुख़्तियारकार ताल्लुक वारो तुंहिंजो ताल्लुक वारो वॾेरो तुंहिंजो ताल्लुक वारो MNA तुंहिंजो ताल्लुक वारो MPA तुंहिंजो ताल्लुक वारो ज़माने जो माण्हू ऐं तूं चवीं थो त मां ला ख़ौफ़ आहियां ॾे ख़बर जो ॾेहनि जो ॾातार रब दोस्त आहे उन्हनि जो शान केॾो बुलंद हूंदो रब ज़ुल जलाल इन्नल्लाह अला कुल्लि शैइन क़दीर उन मुंहिंजे रब ज़ुल जलाल जो मक़ाम आहे शान आहे सॼो क़ुरान पाक भरियो पियो आहे अल्लाह जो शान आहे उन अल्लाह ताला पाण पंहिंजे पाक कलाम मजीद में पंहिंजनि यारनि पंहिंजनि दोस्तनि जी तारीफ़ कई आहे हाणे ताज़ो इन पासे खां सेमण जे पासे में हिकिड़ो एक्सीडेंट थी पियो अल्लाह साईं पनाह में रखे आमीन त चओ यार अल्लाह तव्हां असांजी दगन पंधनि में हिफ़ाज़त फरमाए उतां एक्सीडेंट में उहा गाॾी वापसि आई उन्हनि सां हादसो थी पियो एक्सीडेंट में हादसो जो थी पियो त अफ़सोस असां चवणो थो पए ॾाड़नि वारा पटकनि वारा जुबनि वारा अची वलियनि जे ख़िलाफ़ ॻाल्हाइण शुरू कयूं चई कलंदर इन्हनि खे छो न बचायो जेकॾहिं विया हा कलंदर ते त कलंदर उन्हनि खे बचाए हा छो मुआ अल्लाह जे वलियनि जे ख़िलाफ़ ज़ुबान इस्तेमाल करण शुरू कयूं मांजो हैफ़ा तव्हांजे अकुल ते अल्लाह तव्हां खां अकुल खसे छॾियो आहे इहे अल्लाह जा प्यारा बाना आहिनि पंहिंजे रब जी रज़ा ते राज़ी रहंदा फ़ैसिलो मुंहिंजे अल्लाह जो आहे त अल्लाह जा वली उन जी मुखालफ़त कोन कंदा भला कॾहिं कॾहिं मां सवलो जवाब तोखे सुनी सेखारियां बा सेखारियां इजाज़त आहे सवलो जवाब आहे मिसाल आहे कहिड़ो कॾहिं मके पाक मदीने पाक वेचारा माण्हू वेंदा आहिनि अल्लाह साईं तोखे मांखे नसीब करे आमीन त चओ यार इहा आमीन त तूं वारी मदीने कोन ट्रिपंदी मदीने त पुॼाए
मां नथो चाहियां त मूं वटि सोन चांदी ज़रो हुजे तो घुरां मिठड़ा त तुंहिंजे दर अॻियां मुंहिंजो घर हुजे तो घुरां मिठड़ा त तुंहिंजे दर अॻियां मुंहिंजो घर हुजे मां नथो चाहियां त मूं वटि सोन चांदी ज़रो हुजे तो घुरां मिठड़ा त तुंहिंजे दर तो घुरां मिठड़ा त तुंहिंजे दर अॻियां मुंहिंजो घर हुजे सिंध में मूं तुंहिंजे सदके खाधो पीतो खोड़वा तुंहिंजो हिकु मौलूद मिठड़ा मुंहिंजे लाइ किरोड़ो गंज ॿिया काॾे कबाहे गंज ॿिया काॾे कबाजे तो जहिड़ो गो हर मिले तो घुरां मिठड़ा त तुंहिंजे दर अॻियां मुंहिंजो घर हुजे हथ वधे करे मां नथो चाहियां त मूं वटि सोन चांदी ज़रो हुजे तो घुरां मिठड़ा त तुंहिंजे दर अॻियां मुंहिंजो घर हुजे हथ मथे करे सुभाणे अल्लाह